मसाला के आलू में मिक्स हो गया बा। अब देखते रहिए आप लोग। हाल बा भैया, ठीक बानी जाना? आप लोग के छोट भाई अजय निषाद। तो आप लोग कैसन बानी? उम्मीद हो गई कि अच्छा बन जा, स्वस्थ बन जा और मस्त बन जा। हमारे वीडियो में यही तरह जुड़ा रह जा। और आज हमनी के बनावत तनी जा सेवई सोहारी और सब्जी। तो प्यार दुलार यही तरह वीडियो में देते रह जा। जे अगर चैनल के सब्सक्राइब नहीं कैले तो प्लीज़ सब्सक्राइब कर लीजा, कमेंट करी जा, शेयर करी जा। तो हम ले चल तनी जौन भोजन बनता दिखावत तनी आप लोग को कि का हमनी के बनावत है जाए। आज अगला तो वीडियो डाले रही मुर्गा मछली वाला। तो आज मंगलवार है, तो मंगलवार के दिन मीठा चीज़ बने के चाहिए। तो हमनी के बनावत तनी जा और आप लोग के दिखावत तनी का हमनी के बन रहा बा। यही तरह हमनी के वीडियो में जुड़ा रह जा। आप लोग देखी जा हमनी के आटा मारा तनी जा। एकरा में मैदा बा, आटा बा, नमक बा, जवाइन बाटे। तो का बनी कचौड़ी। कचौड़ी बहुत बढ़िया कचौड़ी बनाई ना यहाँ के बागी बलिया के हई। और ओकरा में क्या बनता है? ओकरा में क्या बनता हो? आलू हो। आलू हो। तो देखिए जा आलू उबाला जाता सब्जी खाती। और एने मैं बैगन काटल बा सब्जी खाती। बैगन बा, प्याज बा, हरी मिर्चा बाटे सब्जी में डाले खाती। और सोयाबीन इधर रखल बाटे। तो देखिए जा हमनी के पूरा एकदम व्यवस्था के साथ सब्जी बनावनी जा। सेवई में डाले खाती काजू रखल बा, सब कुछ व्यवस्था रखल बा। यानी मसाला का व्यवस्था बाटे, यानी सब्जी की व्यवस्था बा। और देखी जा एकरा में 2 गो पटीदार बाले। तो हेने देखी जा सोयाबीन रखल बाटे, आलू छिला गई बाटे। और देखी जा दूध खौलता। एकरा में सब कुछ डालल बा, काजू किशमिश लाची जौन चीज डालाला सेवई में सब कुछ डालल बा। तो अब एकरा में चीनी डाले के बाटे। एकरा बाद सेवई डालाई भूजा के, काहे से कि सेवई कांच रहेला तो भूज के बनावे के चाहिए। और के सेवई के पसंद करेला। बहुत लोग होने के मीठ चीज़ पर बहुत जोर बांधेला। तो भैया लोग से रिक्वेस्ट बा कि कमेंट करी जा। और जकरा जकरा खाए के होई हमनी के हैं आई जा। और सोहारी छनाई तो दिखाई कौना कौना डिजाइन के सोहारी हमनी के छानतन जा। बहुत लोग होने के गोल बना के सोहारी छान दिले। और सब्जी अभी बनावे के बाटे देखी जा। दूसरा आदमी के बनी खीर ऐसे एकदम जौन गाँव देहात में चावल खा लें वही चावल भिगन गइल बाटे। एकरा बाद एकर में से पानी निकाल के हाथ से मुलाई कि छोटा छोटा टुकड़ा हो जाई। तो बहुत मस्त बनी खीर। एक पटीदार के खीर बनता, एक पटीदार के सेवई। तो देखी जा हेने मैल आइटम एकदम रखल बा, टमाटर बा, मरीचा बा, देखो तनी एकदम हरियर हरियर। आ लहसुन बाटे, आदि बा, प्याज बा। एने सब व्यवस्था रखल बा, दाल सोयाबीन तेल ओल सब कुछ। एने माल स्टोर बा सब्जी रखे वाला। और एक चीज़ आप लोग के दिखावे के भूल गई बनी, सोहारी छनाई तो दिखाई। आप लोग देखी जाए कितना तेजपत्ता बोड़ बा। ई कहाँ मिली तेजपत्ता? बिहार में तो इतना बड़का बड़का ना मिलेला। केरला में होते बड़का बड़का मिलेला तेजपत्ता। और हमन के सब्जी अब जाता नहीं जा बनावे। और देखिए जा कढ़ाई में तेल डालल बा, कढ़ाई एकदम हीट हो रहल बिया। जीरा के फोरन, एकरा बाद अब डलाई। गाँव जवार के लोग पता ही कहे। हाँ
एक बाद प्याज के देखिए जा। और आप लोग यही तरह वीडियो को प्यार दुलार देते रहेंगे और इस चैनल पर आप लोग के रोज़ नया नया वीडियो देखे के मिली। और देखिए देखते रहिए हम के का सब्जी बनाए में डाला तनिया बढ़िया से करा के प्याज के भूजल जाई। एक बाद टाटा नमक साल्ट डलाई, बहुत नमक तेज होलाई। कितना नमक डलाई? थोड़ा सा प्याज के गलावे खातिर। हाँ में बनावत जा। जरा जरा मन करत हुई खाए के सब्जी कमेंट करी जा, आप लोग को सब्जी मिल जाए। मसाला के आलू में मिक्स हो गया बा। अब देखते रहेंगे आप लोग। में पानी वगैरह में डाल के तनकी से पानी लसुरो के खातिर साइड में रखल बा सोयाबीन। एक बाद रखाई, एक बाद 10 मिनट तक सब्जी थरिया से ढकाई। हाँ एक बाद सब्जी रेडी। और भाई देख लीजिए गड़ी काटे के स्टाइल। हाँ कोकोनट है। और ये फायर इंजीनियर साहब है जो पाइप को फिटिंग करते हैं। एकदम गड़ी को डिजाइन में काटे हैं। हाँ